स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के जींस टी शर्ट पहिन के डांस करत वीडियो होवत हे वायरल। हिमाचल प्रदेश म अपन बहिनी आशा कुमारी बर चंबा जिला के डलहौजी म चुनाव प्रचार के दौरान प्रचार गीत म हिमाचली नर्तक मन संग नाचत हुए आइस नजर। छत्तीसगढ़ के पूर्व गृह मंत्री ननकी राम कंवर के बेटा संदीप कंवर दारू के नशा म बीच सड़क म जोरदार मचाइस हंगामा। कोरबा के रामपुर के नवा बस स्टैंड के बताए जावत हे घटना। शासकीय स्कूल बलौदाबाजार सिमगा म बिना परीक्षा आवेदन पत्र भरे छात्र छात्रा मन दिहिन 10वीं 12वीं के पूरक परीक्षा, जेखर बाद दू प्राचार्य रामकुमार ध्रुव अउ यूडी गेड़रे ला करे गइस निलंबित। स्कूल शिक्षा विभाग मंत्रालय जारी करिस आदेश। भाजपा नेता अजय चंद्राकर के खिलाफ टिप्पणी ऊपर भड़किस बीजेपी। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल कांग्रेस संचार प्रमुख सुशील आनंद शुक्ला के बयान ऊपर प्रतिक्रिया व्यक्त करत कहिस, वरिष्ठ नेता ला अपशब्द कहइया कांग्रेस पदाधिकारी 24 घंटा म मांगय माफी, नइ त करबो बहिष्कार। भिलाई म महिला ट्यूशन टीचर के पिता ह पढ़इया नोनी मन संग चॉकलेट देहे के बहाना करत रहिस गंदा हरकत। छेड़खानी के पता चले म परिजन जामुल थाना म करिस शिकायत। परिजन के हंगामा के बाद आरोपी शहादत हुसैन ला करे गइस गिरफ्तार। कांग्रेस संचार प्रमुख सुशील आनंद शुक्ला के बाद अब कसडोल विधायक संसदीय सचिव शकुंतला साहू अपशब्द के करिस प्रयोग। अपन पूर्ववर्ती कांग्रेस भाजपा विधायक मन ला बताइस परदेसिया, कार्यकर्ता मन ला बताइस उंखर तलवा चटइया। विधानसभा उपाध्यक्ष मनोज मंडावी के निधन के बाद खाली होए भानुप्रतापपुर विधानसभा सीट बर निर्वाचन आयोग ह उपचुनाव के तारीख के करिस ऐलान। विधानसभा सीट बर 5 दिसंबर के होही मतदान, उहें 8 दिसंबर के होही मतगणना। कोंडागांव सिटी कोतवाली क्षेत्र के सत्येंद्र इलेक्ट्रॉनिक शॉप म लगिस भीषण आगी। दुकान म रखे लाखों रुपया के सामान जल के होइस राख। देर रात फायर ब्रिगेड के टीम आगी म पाइस काबू। दूसर दुकान अउ घर तक पहुंचिस आगी के लपट। परिवार के सदस्य मन ल निकाले गइस सुरक्षित। उड़ीसा ले गांजा तस्करी कर मध्य प्रदेश अउ राजस्थान ले जावत चार अंतर्राज्यीय तस्कर ल रायपुर रेलवे स्टेशन ले पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन ले 50 किलो गांजा करे गइस बरामद। दू तस्कर मध्य प्रदेश के मंडला अउ दू उड़ीसा के हे निवासी। हाईकोर्ट म कांग्रेस नेता विनोद तिवारी के याचिका ऊपर होइस सुनवाई। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह के संपत्ति के जांच के मांग ल लेके कांग्रेस नेता तिवारी ह लगा हे याचिका। याचिकाकर्ता के आवेदन के जवाब पेश करे डॉक्टर रमन सिंह कति ले 10 दिन के मांगे गए समय। छत्तीसगढ़ियावाद अउ भारतीयवाद ल लेके सत्ता पक्ष अउ विपक्ष के बीच चलत सियासत हे जारी। राज्य स्थापना दिवस म बधाई नइ देहे के भाजपा के आरोप ऊपर सांसद रंजीत रंजन करिस पलटवार। कहिस, भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव फैलावत हे अफवाह। साव के आरोप हे पूरा तरह मनगढ़ंत अउ झूठा। 1 नवंबर के मोर ट्वीट देख सकत हे भाजपा। दंतेवाड़ा बारसूर थाना क्षेत्र के इंद्रावती नदी म लकड़ी के छोटे नाव पलटे ले डूबिस नाव म सवार एक ग्रामीण। बाजार ले घर लौटे के दौरान नाव ले इंद्रावती नदी पार करत बेरा होइस हादसा। युवक के तलाश म जुटिस एसडीआरएफ के टीम। पहिली घलो इहां कई ग्रामीण के हो चुके हे मौत। कोरबा म जेल प्रहरी धीरेंद्र परिहार ल स्पेशल कोर्ट एंटी करप्शन ह 4 साल के सुनाइस सजा। कैदी ल स्पेशल ट्रीटमेंट देहे के एवज म जेल प्रहरी ह परिजन ले 50,000 रुपया रिश्वत के करे रहिस डिमांड, जेमा ले 10,000 लेवत एसीबी के टीम रंगे हाथ करिस गिरफ्तार। कोरबा के कटघोरा उप जेल म 2019 म पदस्थ जेल प्रहरी धीरेंद्र परिहार ह जेल म बंद शंकर लाल रजक के परिजन ले मांगे रहिस रिश्वत। रायपुर के धरना स्थल बूढ़ा तालाब म पाछू कई दिन ले दिवंगत पंचायत शिक्षक के परिजन अनुकंपा नियुक्ति बर करत हे धरना प्रदर्शन। पंचायत मंत्री रविंद्र चौबे के निवास के घेराव करे निकालिस रैली। पुलिस अउ प्रदर्शनकारी के बीच होइस धक्का मुक्की, जेमा चार महिला होइस बेहोश। बिलासपुर सीपत म स्वर्गीय अमीर अली वीरानी के स्मृति म शासकीय मदन लाल शुक्ल कॉलेज ग्राउंड म पंचायत स्तरीय क्रिकेट स्पर्धा के होइस शुरुआत। अतिथि मन फीता काट के मैच के करिस शुभारंभ। गुड़ी के टीम टॉस जीत के बॉलिंग के लिहिस फैसला। गुड़ी अउ कौआताल के मध्य शुरुआती मैच रहिस काफी रोमांचक। नगद पुरस्कार के बौछार ले खिलाड़ी मन ल करे गइस प्रोत्साहित। खेल से जीवन म संघर्ष के संग नेतृत्व क्षमता के होथे विकास। मुख्य रूप ले जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी, इंटक अध्यक्ष जेके राठौर, सलीम वीरानी समेत अन्य अतिथि मन रहिन मौजूद। बिलासपुर मस्तूरी बीईओ अश्वनी कुमार भारद्वाज किरारी, बकरकूदा, नेवारी समेत 11 पूर्व माध्यमिक अउ प्राथमिक शाला के करिस औचक निरीक्षण। निरीक्षण के पूर्व जलसो के स्कूल ल समय ले पहिली पाए गइस बंद। नेवारी स्कूल म मध्यान्ह भोजन म खीर अउ चना के जगह म केवल मीठा खिचड़ी बना के औपचारिकता कर देहे गए रहिस पूरा। रजिस्टर म पाए गइस खामी। नेवारी म अंशकालीन सफाई कर्मी ल पाए गइस अनुपस्थित। सब्बो ल कारण बताओ नोटिस जारी कर मांगे गइस जवाब। शिक्षक मन शिक्षा गुणवत्ता म सुधार लाए बर दिहिस आवश्यक दिशा निर्देश। मौका म एबीईओ बीके कौशिक समेत अन्य मन रहिन मौजूद। महासमुंद सरायपाली ब्लॉक के शासकीय पूर्व उच्च माध्यमिक शाला बेलमुंडी म मिड डे मील के तहत बनाए जाए वाला भोजन बर स्कूली लइकन ले लकड़ी ढोलाई कराए जाए के वीडियो वायरल होए के बाद शिक्षा विभाग म मचिस हड़कंप। जांच बर स्कूल पहुंचिस ब्लॉक शिक्षा अधिकारी, जेखर बाद प्रधान पाठक ल करे गइस निलंबित। दंतेवाड़ा अरनपुर थाना क्षेत्र म माओवादी मन रेवाली गांव के सरपंच पति भीमा बारसे के करिस हत्या। मलांगेर एरिया कमेटी के नक्सली मन धारदार हथियार ले गला रेत वारदात ल दिहिन अंजाम। घर ले उठा के जंगल कति हत्या कर गांव म फेंकिस लाश। नक्सली मन नइ बताए हे हत्या के कोनो वजह। मामला के जांच म जुटिस पुलिस। भिलाई पुलिस द्वारा नंदनी थाना क्षेत्र अंतर्गत दू पक्ष म मारपीट करइया बलवा के 31 आरोपी ल गिरफ्तार कर न्यायालय म करे गइस पेश। बता दन, 8 नवंबर 2021 के ग्राम सेमरिया साहू म दीपावली पूर्व लक्ष्मी विसर्जन के दौरान डीजे म नाचे के बात ल लेके दू मोहल्ला म आपस म करे गए रहिस मारपीट। 6 दिन ले लापता युवक के जंगल म मिलिस लाश। गरियाबंद फिंगेश्वर थाना क्षेत्र के ग्राम गनियारी पहुंच मार्ग घना जंगल म ग्राम पतोरा निवासी लोकेश यादव के पेड़ म लटके मिलिस लाश, जेखर बाद इलाका म मचिस हड़कंप। मामला दर्ज कर जांच म जुटिस पुलिस। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।